श्रीऋणहर्ता गणेशस्तोत्रम् सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं। सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं। सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलं। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं। सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं। सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलं। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं। सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे।
पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्र दारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेर समतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्ध पञ्चदशाक्षरः। अस्य वायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम्। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं। सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये। सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्र दारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेर समतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्ध पञ्चदशाक्षरः। अस्य वायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम्। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं। सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्र दारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेर समतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्ध पञ्चदशाक्षरः। अस्य वायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम्। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं। सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः
सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः। अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम्। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं। सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः। अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम्। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं। सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः। अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम्। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं।
सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत् फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलं भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत् फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलं भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत्
फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलं भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत् फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलं भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत् फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलं भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः। सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वतीपुत्र ऋणनाशं करोतु मे
शशिना कांति सिद्ध्यर्थम पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत् फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम् भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे शशिना कांति सिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत् फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम् भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे शशिना कांति सिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत् फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम् भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतं तं प्रणमामि देवं सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वधात् पूर्वं शम्भुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे हिरण्यकश्यपादीनां वधार्थे विष्णुनार्चितः
सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। महिषस्य वधे देव्या गणनाथः प्रपूजितः, सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। तारकस्य वधात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः, सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। भास्करेण गणेशस्तु पूजितश्छविसिद्धये, सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। शशिना कान्तिसिद्ध्यर्थं पूजितो गणनायकः, सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। पालनाय च तपसा विश्वामित्रेण पूजितः, सदैव पार्वती पुत्र ऋणनाशं करोतु मे। इदं तृणहरं स्तोत्रं तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पठेन् नित्यं वर्षमेकं समाहितः। दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत्। फडन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः। अस्यैवायुतसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं, सहस्रावर्तनात् सद्यो वाञ्छितं लभते फलम्। भूतप्रेतपिशाचानां नाशनं स्मृतिमात्रतः।